सात मुंडे पाच पुछडी रे, 22 पगे गावडी। धुंडलेस गुरु ज्ञानी। हा। म्हणजे वसो भजन चावच, भजन कुणसो कच? कसो रे? जेन चाव गुरुरो भेदा भेदा। तमार नाम काई? नामदेव पवार। पवार साहेब, तू छेळीर दूध दिटो? हावनी। रे। छेळी का देखेनी? वो काई तोर दलाल गिलाल छी काई? पण छेळी देखेनी। दिटो नी? हा। गावडीर? गावडीर देखे। गावडीर? हा। गोरलीर? गोरलीर बी देखे। गोरलीर दिटो? मिंदी, मिंदी। मिंदीर? और देखली। दिटो। कुकडीर? ए, कुकडी कधी दूध देते का आत्या? देनी तमारी एवढी कुकडी तर? हा, एवढी कुकडी। जेन चाव राम रावे। वो कुकडीन तीन आकी। वा, वा। जग देखे रोरा काडी कोनी बाहो की। बोल। धुंडताणी देख पुराण वेदा वेदा। ओरी कुकडी दात दूध। नामदेव मामा। आतेर कुकडी दात दूध। तर वाया देखो। हा, कुंवारोच छु। कुंवारोच छु। चार लेणो। छोरी गिरी देखनी वर्षा। केती? वाया केती वियो? डोकरी ती। का वियो? अब का वियो? काय फायदो वाया वे? उत्पन्न काई छे? हे नामदेव मामा। हाव। कुंवारे वाया का वियो? अब कुंवार कुंवार काय, कुंवार विराव काय बच। देखो, काई विचार लेणो म्हणजे आचो रच। ना, ना, तारो वाया वेगो। हे, वो तो आप ही अपणो छे। तू तो जन मस्त बोल रो तो ना, शाल बोल रो छी। हा? जन तो तार हाते माई तिने शेर्या। हावनी। वाया वेगो तो तारो। वेर छ। पण तो तू नानक्या सो दिखारो छी। हा। नाही, ना, ना, तू का वाया कीदो रे? अरे। जेन चाव राम रावे। नाना, आठ पगेर कुकडी दिटो तो काई? आठ पगेर? नानक्या भजन लबाडी दिसली। बाप रे। आठ पगेर कुकडी छ कच। ओ कुकडीन चार चार पग। ओ कुकडी हिंडारी सारी जाग। म्हणजे चार अन चार कतरा वेगे? चार अन चार आठ। आठ पगेर कुकडी छ। आता तो 20 पगेर कुकडी देखायची म्हणजे। ओ कुकडीन 24 पगोडा। जना नाना को। हो। मधुकर महाराजेर कलागो, प्रथमच कलागो टीव्ही भजन दिटो। बराबर। नाना, ऊपर हात कर। कहा को? हाव। भारी लाडेती बसारी दोई टांगेम। मग कुकू भरू तारे भांगेम। नाना। हो। बेटी जको कोईतरी मार भेने छ। हावनी। कोईतरी मार फुफी छ। फुफी छ। कोईतरी मार मासी छ। मासी छ। अतरा वेंडो भजन भजन्या बोलेवाळो छेनी। हो मासी। हे बेटे जू कोई मोटा बापू छ, कोई दादा छ, कोई नाना छ, कोई फुफा छ, कोई मासा छ, काका मत केस। का? काका कज मत। वडत्यार कोई जादवेर कोई छेनी, आता काका केर कामच छेनी। तमार जादवेर कधीच कमी रच। छ? अच्छा, अच्छा, अच्छा। पण मन काका मत विदे की मार बापेती काई नानक्या आई तरी म मोट बाप के। मोटा बापू केदा? मग काका कोनी कहा तो काका के की मारे आडी नंबर ले ले। काकाच मत क। हा। धानो काका पण पीडियम काका के दिनो। काका के ना को, काका असो हुशार। अल्लातीच मारे आडी नंबर ले दो। तीन दिन होळी रांग चली आयो। होळी रांग तीन दिन चलाव मार काका। कशेन? अब काका आयो के पण क्या काई उल्हासच वाटत ना ना। मग नाना का पूछू, म्हणजे मारे आडीन बेटा के देव। हावनी। हा, पण काका, काका एक साथ बस कुकडो काट नाको, हा। खरा दिनो पातळी बाटी करा नाको, सळई, एन काका तीन दिन मको आज तरी जाय, पामणो आवगो मन किसी काई नाना तू सवार जो कर। केतु आई नी। केतु आई नी। काका खतम जाई नी। काका काई झालो कोनी। काका देखलो होळी वाट। होळी रांग तीन दिन ती होळी मको काका होळी रमच। हाव। आ होळी रमली तो काका निकळे मको। वा वा। काका फागेर दन मारे आडीन कलर चोपडो। हावनी। मारी याडी मार डोकरान सात दन वळकाई कोनी। हाव। मार डोकरा मार डोकरी केतो इंड। काई? ए फुफी। हाव। आय म फुफी छेनी के लाग तार वाळा चुक। हाव। पण जो सारू भजन काई कच? वा वा। वो कुकडीन 24 पगोडा। वो वात लाभ जायची आहे। हावनी। न तो हा। रातभर पाकडलं। काय नाही सापडलं. येंदून वो वाते कळेनी। हा, हा। रातभर कलागो जागली। हाती नाही लागली. रातभर जागियो न काई कोनी लाभ। हावनी। ओर सारू म जनार लेंगी कोनी पपैया लाल। जांभळीन शिव गमागोच। पपैया लाल। दे वाली लाभगोच। पण काई की एक गोरमाटीर बाई। काई रे? लारेरी आणि साम सुमय। नानी, हो। तब ई गीत बोली लारेर आळीवाळ काई तमने पंगत खायेन कोनी बलाय? बलाय नी। तम का की लारेर आळी? साम सुमय सोनकी मोयदारो दला भिडेगो। लारेर आळी का नी नानी, धुर्यावाळ नानी। हो। का की तू हानू? आजी की रे। काई की? आंगेरी याडी साफ। धू-धू नंगारा। वाजो ए सोनकी। मोयनारो। दल बिजेगो। लारेरी याडी। साम सुमे सोनकी। मोयनारो। दल बिजेगो। आंगेर याडी। साम सुम। मासी, आंगेर याडी सामसुम, लारेर याडी सामसुम। हावनी। पण डोकरी की। काई की? वचेरी याडी धाम। आवडा भेती गोरमाटी रेंताळे आपलो आपलेन कळो कोनी। हावनी, हावनी। नायक बापू। हो। आता ये गीतेप कोई विचार काढे? कोनी काढे। अन लोकूर वाते तम सांभळते हिंडे। हावनी। हवाल जन मामा, तमार नाम काई मामा? तम हेट बेटे देखो। तमारा चश्मा वाला मामा। गोविंद, गोविंद। गोविंद मामा जन एक विषय को। हाव। कळजेन कसो को दुखो हटो। मामा, ईज वात कते तोळी समाजेन कळान दिसनी तू। वा, वा। ईज वात छ, हा। ऊचको सिक्कच सिकावच, सिक्को राज घडावच। वा, वा, वा। सिक्कच सिकावच, सिक्को राज घडावच, सिक्के जेरी साथ जाय पोळी। शाबास। ये हमार मातेमा गोरूर गोरवट राज लाय सारू, हमारे पर हमार काई विचार छेनी, हमारे पर हमार वातेर आचार छेनी, हा। हमारे पर हमार भाई काढ रे कोनी। हा। मोती कधीतरी मार समाज लार पडोच। वा, वा, वा। जना तमके समाजेर दृष्टिकोन काई छ, हा। समाजेर भाग काई छ, हमने ना, हा। जना आनंदमय वाटो तमार भाषण सांभळताणी। हा। लारेर याडी सामसुम की डोकरी, आंगेर याडी, अब एक महाराजान केरोच। हा। अगली छोड़, पिछली छोड़, बीच में की है झक्काझोल। झक्काझोल। बीच में की है झक्काझोल, तो मुझे दो बाता बोल। वाह, वाह। आज केरेच, हा। अब एक महाराज तमार समोर आहे कोणती? हा, हा। अहो को हमार समोर आहे। कुणसो? ओर नाम रामदेव बाबा। अब केरोच। काई केरोच? चुटकी बजाओ। सुगर भगाओ। सुगर भगाओ। ये हाथ। इधर का हाथ ऐसा करो। इधर का हाथ। इधर का हाथ ऐसा करो। खाली वरी करो, तिथंच मरो। अब केरोच। आणि येरे अंग हमार डोकरी। पेनात केना की डोकरी। वो डोकरी बेटी तो चार योगा कीदी। चार योगा कीदी, चार योगा। कुणस, कुणस रे? चार योगा के काई बोली? काई बोली? बड़ी बड़ी है ना। वो डोकरी हात कुगे पेली वळा? हेट बी नवी। दुसरो? ऊपर कीदी। तिसरो? नमस्कार कीदी। चौथो? चुटकी बजाई। पाचवो? बोल धासो। कतरा योगा कीदी? पाच योगा कीदी। वो डोकरीर पेट दुखो? दुखो कोनी। वो डोकरीर मातो दुखो? मातो कोनी दुखो। वो सुगर we? We कोनी। और कुणसी बीमारी? एक बीमारी आई कोनी। हमार संस्कृति बिगड़ गी। बिगड़ गी, फेट्यावाळी हानू बोली। हा, फेट्यावाळी नानी वो हानू बोली। देखनी फेट्यावाळी याडी। उदक काय वेगो, मस्तच। मोसरेट बेसलो। हाव नी। पालोती मारन। बेटीच बिचारी। माथे पर पदर ले। बरोबर। वन कच बाई। बाई बेटीच। साडीवाळी साम दे। मासी आप रे। रे। आपण मासी आप रे, हमने तो करो थे। पदर। इंदुर पदर ये कोनी, पालोती ये कोनी दारी। गोरमाटीर संस्कृति बिगड़ी सदरगी। है, बिगड़ गी, बिगड़ गी। अरे वो डोकरी की। हाव। चार योगा सिकाई। हाव नी। अन आबेर। हा, आबेर बाई नाचच। कुकाई? वेगळो नाचच। कुकाई? गीत बी वेगळो नाचच। म्हणजे? तीन गाडी रोज करो करा, ए बाई। लास्ट वार्निंग चालू। अहो, बाई मन क्या नाची, नाचलो। असो नाचे नी बा। हेरी, मार नाचतो। कुकाई? तीन गाडी रोज करो करा। म्हणजे ओर सारू भजन करता। काय रे? वो जमानो री। मामा, हाव। काई तनेन गोरमाटी समाजेर बाईन शिकाय सारू एक हेडमास्तर लागेवाळो। एक हेडमास्तर। भाईयो, तम गोरमाटी री छो? हाव नी। छो नी? ठीक। हाव। कोरी गोरेरी छेनी? हा, हा। नाना थाम दर्शन। ए बेटा, भाया केन कच? पोवरान बेटो छ। ए डोकरी, डोकरी, होटो मुंडो मत फेर। मारन नाख्यू नानी। हाव, एक नंबर बेटो माराच नी। मारन नाख्यू। ओवडी को वो छुट्टी। हाव। बेटा, भाया केन कच? पोवरान। पोवरान। देखो ना तो। सांभळन लेलो, हाव। कैसी तळर। वो जमानो वेगळो र। वेगळो, वेगळो। जेठेर छोरान भाया केवा। हाव नी। याडी, तू तार ससरेन काई की? मुंडो भरन वडारी की। सासून? मा की। जेठेन? जेठेन भी वडारीच की। जेठेन? वडारी की। सासून? मा की। ससरेन? वडारी की। आप? अब आनू केनी नी। आंगाड्या स्टँडर्ड भाषा गोरमाटी। फुप्पा। हा, फुप्पी। फुप्पा। फुप्पी। तमारी एवढी वे नी? हाव नी। पछ आय मामा। मामी। अन पछ स्टँडर्ड भाषा आय ती। वा, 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 सुंदर भाषा। मम्मी। हो, daddy. Mummy. Daddy. Mummy म्हणजे? मम्मी म्हणजे मराय भुतडी। डॅडी म्हणजे? डेड बावडी, गेली फुकून, आलीच जाय तिकडे। ओई गमागो। गमागो। आप वत्ती स्टँडर्ड आई। हाव नी। तमारी एवढी कोनी केते भी। आई। सासून कच आई। सासून कच आई। ससरे कच बाबा। आई म्हणजे? आई म्हणजे याडी। आई म्हणजे याडी बी। हा? वो काळी साडीवाळी छोरीन विचार, आई म्हणजे याडी होती बेटा। आई म्हणजे पात्र। म्हणजे तू काही पात्र परिचय। आई म्हणजे याडी होच। पात्र परिचय। असं। हमार मामा लिहिलो पात्र परिचय। हा। ऊ छोरा छक्का मारो, ऊ मारो हाई चौका। वा, वा। पात्र परिचय। हा। आई म्हणजे पात्र परिचय। कसो? आई। गाडी भरन भांडा लाई। डोकरी वेती आंगड्या घरे माई। गजाती मारन वसरीम लाई। माई। वसरी माईती कोटाम दबाई। तू कधी आई? तुझा आई। आई। म्हणजे ही अर्थ असो। सासू जाचा गोडीन भांडे तो टकली करन जेले भराई। आणि आता जरसेक तकलीफी तो गाना कुणसो वटाई। म तो मारे बापे घर चाली रे सजना, म तो मारे बापे घर चाली रे सजना। रियू तो रियू, डगर जायू, फाशी खा जायू, एंड्रिंग पी जायू, उंदरे गोळी खान कलटत वे जायू, तीन निगळ घातले नाकन धन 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 सळग जायू, ए माझी याडी टकली करन जायू। हो। आलोच न बेटा, आई। आलोच। आई। आई। आज तो तार सासून आई क। क। तार सासून आई क। क। तार ससरेन बाबा क, मार काई तू धोळो घोडो छोडन कोनी लाई। आहा। पण तार बापन हमार बाप सवारे मंगळवारे पूजा होत। बराबर। तार बापेन न हमार बापेन तार को वाडी छी काई? वाडेनी। तार बापेर वणा जस काय जेसीबीर खोरा। अन हमार बापेर वणा। काढ छाड, काढ छाड, काढ छाड। वणी केऊ करिया आपणे बापेन? फूफा, लनी रसो, चुरन कोनी। अन वर बापेन? गळी रनी। अतरा समाजेम हाई वेरो छ। हाव रे। ओती वो जमानो रे आधा। वो डोकरी, हाव। जन रोई, वा, वा। वोर जमानेम रोई, रोई। जन लोक रोव। हाव, डाय, साळे, हसाबी, नसाबी, बुडे, ठाडे, लोकूर आंखीम पाणी आव। अबेर छोरीउन ढावलो जाय। ओसो ढावलो बोलती ती याडी हो। काई करा? सुंदर बोला। ई बाबू बे।